बोले शिव गुरु महाराज की जय। नीलम दीदी हरिंदर भैया की जय। पूनम दीदी चैत के महीना चढ़ गई आ देखी शिव चर्चा के आयोजन हो गइल बा। आई अभी ले 4 बज गइल, गुरुदेव के आगमन भइल ना, शिव गुरु अइले ना। अच्छा शिशिया कह तरी कैसे कि गुरु नाही अइले हो रामा, हरे गुरु नाही अइले कि चैत महीना चढ़ी गइले हो रामा, गुरु नहीं अइले कि चैत महीना चढ़ी गइले हो रामा, गुरु नहीं अइले चैत महीना चढ़ी गइले हो रामा, गुरु नहीं अइले चैत महीना चढ़ी गइले हो रामा, गुरु नहीं अइले चैत महीना चढ़ गइले हो रामा, गुरु नहीं आइले। गुरु नहीं अइले हो रामा, गुरु नहीं अइले गुरु नहीं आइले हो रामा, गुरु नहीं आइले। गुरु नहीं अइले चैत महीना चढ़ी गइले हो रामा, गुरु नहीं अइले चैत महीना चढ़ गइले हो रामा, गुरु नहीं आइले। चैत महीना चढ़ गइले हो रामा, गुरु नहीं आइले। अपना अंगनवा में आसनी लगवनी, आसनी लगावनी हो, आसनी लगावनी। चर्चा करत शिव गुरु के बोलवनी, गुरु के बोलवनी शिवा, गुरु के बोलवनी। अपनी अंगनवा में आसनी लगवनी, चर्चा करत शिव गुरु के बोलवनी, गुरु के बोलवनी, गुरु के बोलवनी। गुरु के बोलवनी हो, गुरु के बोलवनी। जाने कहाँ देरिया लगइले हो रामा, गुरु नहीं
महाराज की जय हो। हरिंदर भैया नीलम दीदी की जय।